तेरे भले की ये बात करण लाग रह्या हूँ, अपणी जिम्मेदारी नै कद समझेगा रे तू? समझण तो लाग रह्या, और के समझूं बाबू? ये रोज दारू पी के आणा अच्छी बात है के? या दारू लिख रखी है तेरे? छोड़ दे। कौन कहै मन्नै दारू पी रखी है? थम भी न्यू किसे की बहकाई में आ जाओ। बावळा सूं मैं, मन्नै बेरा कोन्या अक छोरा सोफी में आवै, दारू पी के आवै है, इन्नै छोड़ दे। देख ले माँ, खामखा बाबू शक करे जा। माँ के करेगी, सही कह है। तू ब्याह तो न्यू था अक सुधर ज्यागा, दूणा और बिगड़दा आवै है। तो इब तो छोड़ राखी, इब तो पींदा ही कोनी मैं। पींदा क्यां तै कोनी भाई, रोज पी के आवै है अर बहू नै छेतै तू। बिराणी जाई सै वा, कोई मार ना खावै। तम तो मन्नै ही सुणाए जाया करो। और किसनै सुणाऊं, गलती तू करै सै। शर्म नाम की तेरे कोई चीज नहीं रह रही। रात नै पां फिरते आवैं तेरे, मन्नै ना देख्या तू। ठीक सै, कोनी पीऊंगा बाबू आगे। और दिन भी वो छोरा छोड़ के गया था मनदीप इसनै, कांधा गेर कै नै, शर्म लिहाज सै के ना तेरै किमे? तू ड्यूटी करै सै के दारू पीवै सै, क्यों ढूंढ का नाश करै बसे बसाया का? ना फिर ब्याह ही ना करणा था तन्नै, अगली की भी जिंदगी खराब कर दी। मैं तो नाट्या था ब्याह नै, थम ए पिलमे थे, बोले कर ले ब्याह, कर ले ब्याह। बेटा, ब्याह तो न्यू करया था अक बुढ़ापे में हमनै सहारा हो जाएगा, पर तू तो और बिगड़ता आवै है। हमनै तो परथाला ठीक ए करया था, उम्र तो ढळ ज्या अर कुण बन्नो दे रे तन्नै। आजकल आच्छे बिच्छे कै बहू कोनी डटदी नै, तेरै कड़ै डटेगी बेवड़े। थारै धोरै बैठणा नै महापाप हो ज्या है। जद्दे भी बैठूं, सुणाण लाग जाओ किमे नै किमे, कदे बाबू अर कदे तैं। बेटा, तेरे भले की कहवां हां, सुधर ज्या इब भी। बाबू, किमे पीसे दे नै। के करेगा? यार दोस्त का बर्थडे है, उड़ै जाके आऊंगा। मेरे धोरै कोन्या भाई एक चौन्नी भी तेरे तै देण खातर। ठीक है। देख ले माँ। कितने चाहिए सैं? दे दे, किमे तो दे। क्यों बिगाड़न लाग रही है रुपये दे दे के? कोई जरूरत नहीं है। बाबू तो न्यू ही बोले जागा, दे। दे यूं सुरक जा। दे दे। अरे आधे रुपये खर्चा के सैं। खर्चा के हो रहे हैं? छोड़। देख ले, सारे खोस लिए निकम्मा। सांझ नै बखत आ जाऊंगा मैं, हैं? तावळा बोहड़ लिए अर पी कै ना आ जाइए। इतना भला सै तेरा जाम, जो बिना पिए घर नै बड़ जाएगा रात नै। तन्नै बिगाड़ दिया रुपया दे दे के। कितना बिगाड़ रख्या, बाळक सै, या उम्र सै इनकी खेलण खाण की, और तेरी उम्र में आके करेंगे के ये? बाळक रह रह्या है, अरे अपणा परिवार नै क्यों ना संभालता? रोज यो पी पी के आवै, मन्नै शर्म आवै है, तन्नै शर्म ना आंती हो तै। कम तो वा भी ना सै, कड़ाही में तै ले सै उसकी, माड़ी मोटी पी के आ जा है ना, पीवै तो थोड़ी सै अर बतावै घणी सै। अपणी जगह ठीक सै वा। हाँ, और सारा काम करण लाग री बेचारी, और के चाहिए? घणी हिमात ना लिया कर उसकी। ठीक आदमी की हिमात ली जाया करै, और इसकी ले लूं हिमात? हाँ, इब भी तन्नै घसड़ दे का, रुपये क्यों दे है, तो बाळक कोनी वो। ठीक सै। कमाई तो उसे की सै। हाँ, बढ़िया है, न्यूए दे जा। न्यूए दे जा। नाश कर दे ढूंढ का। मैं तो कितने नाश कर दी। तन्नै तो कर रख्या सै। चला रख्या होगा ढूंढ तेरा, बसा दिया होगा, जब बात आवै। कित चाले इब? के बात? तन्नै बता के जाऊंगा कित जाऊं हूँ? मैं तो न्यू कहूँ थी, रोटी सब्जी बन गई, खा के चले जाइयो। मन्नै कोनी खाणी तेरी रोटी सब्जी, आज मेरी पार्टी है, उड़ै जाऊं मैं, अर उड़ै खा के आऊंगा मैं रोटी। ठीक सै, शाम नै थोड़े टाइम से आ जियो। तेरे तै कै बै कह राखी है, अक ये रोक टोक ना करया कर। बात रोक टोक की कोनी, रोज पी के आओ हो, के आच्छी बात सै? पर तैं बतावैगी के मन्नै, हैं? पी के आऊं ना पी के आऊं, यो हक सिर्फ मेरी माँ पै है। तो फिर माँ ए धोरै रह लेंदा, मैं के घणी ना बोलै, ठीक? तेरा काम तै काम राख्या कर। ठीक सै, इन्नै तो कुछ भी कह दे माँ बेटे नै, सर के ऊपर आवैंगे। कौन सै देवर? कोए कोनी भाभी। तेरी या मजाक करण की आदत कोन जावै। ना भाभी, सही में दोस्त सै मेरा। अच्छा? हाँ। नाम के सै, कित की सै? कित की सै? हाँ, यो दोस्त है, कित का है? क्यों मजे लेवै सै भाभी सवेरे सवेरे? भाभी नै सारा बेरा सै, हंस हंस के किस तै बात करी जाया करै है। कित की है, बता तो दे। अरे भाभी, कित्ते की को एक तो है ना, ढंग से बोल। ठीक सै, पंकज है भाभी, देख ले, दोस्त सै मेरा। अच्छा, यो छोरा है ना, के छोरियां की फोटो लगाण लाग गए, अर छोरी का नाम कद तै पंकज होण लाग गया? बता दे, बेरा तो मन्नै सारा सै, क्योंकि या स्माइल है ना, जब किसे तै प्यार हो जाए ना, जब आया करै है। कौन सै, कित की सै? भाभी, कॉलेज में है मेरे ख्याल। अच्छा। मन्ने ही कोनी बेरा था। इब तो है ना, यो भी पाट गया बेरा। मैं एक काम करूँ सूं, मैं माँ ने बता दूँ। अरे रुक जा ना भाभी, इब ना बतावे, माँ ने बता दूँ, पहले छोरी तो देख ले। तू पागल हो रहा सै, माँ ने और बाबू ने और तेरा भाई ने, सारे ने बेरा है अक तू किसे छोरी तै बात करे है। अच्छा। अच्छा, जब घुट घुट के 2-2 घंटे एक जगह बैठा बैठा लाग्या रहे। अच्छा, है। सुन भाभी। हाँ। देख एक बार फोटो। छोरी तो सुथरी सै। फिर मैं सुथरा कोनी? ना, एक नंबर का सै न्यू तो मेरा देवर। बहुत प्यार करे भाभी मेरे ते यार। अच्छा। फिर तेरे रिश्ता की बात कर ल्यां। ना तो है ना, इसा ना हो ज्या अक तू अड़ै चैटिंग चैटिंग में लागे रहिए और उस कबूतरी ने कोई और उड़ा ले जाएगा। ना ना भाभी, इब रिश्ता की बात कोनी करनी। पहले मैं अपने पैरां पे खड़ा हो जाऊं, बढ़िया नौकरी लाग जाऊं, फिर बात करियो। अरे बुद्धू, तने ब्याह की कौन कह है? एक काम कर, रिश्ता रिश्ता करवा ले, सगाई हो जाएगी तो तेरा भी पक्का काम हो जाएगा, ना डर नू रहेगा अक कदे इसने कोई ले ज्या। और ब्याह नौकरी लाग गया पाछे कर लिए। और दूसरी बात, तने नू कूणा में बड़ बड़ के है ना, फिर बात भी ना करनी पड़ेंगी। बता, मेरा प्लान किसा लग गया? या बात तो सही कहा भाभी। अरे। तो मेरी बात सुन भाभी फिर। मैं ना तो माँ ने कहूँ, ना बाबू ने कहूँ, और भाई का तने बेरा है, वो 24 घंटे नशा में रहे। अरे, या तेरी भाभी किस दिन काम आओगी? हुक्म करया कर बस, आगे मैं अपना आप संभाल लूंगी। ठीक सै भाभी, तो तेरा ही ऊपर सै, तेरा ही चुन और तेरा ही पुन। चल ठीक सै, मैं माँ तै बात कर दूंगी, ठीक है? ठीक है भाभी। कर बात है। माँ। हाँ। मन्ने एक बात करनी है आप तै। हाँ बोल, क्या बात करनी है? माँ, विक्की ने आपकी खातर छोरी ढूंढ राखी है। छोरी ढूंढ राखी सै? हाँ, और जमा ए सुथरी है। शक तो मन्ने पहले ए था इस पे, अक यो लुक लुक बात करे सै। फिर आज तने यकीन भी दिवा दिया। और नू कह है, आच्छी भी बहुत सै, एक बार भाभी मिल के देखियो। तेरे ती बतांदे बेरा लाग गया तने, अक आच्छी बहुत सै वा। माँ, वो खुद ही बतावै था। तन्ने तो दादी पका लियो कितनी है। छोटी सी बात का पूंजड़ा पकड़ना, बहुत अच्छी सै, सुथरी सै, देख्या ही? ना माँ, मन्ने तो फोटो ही देखी थी फोन में। ठीक सै, फोटो देखी थी तो मैं आप बात कर लूंगी। घणी दादी ना पक, काम कर ले तेरा। ठीक सै माँ। ठीक सै माँ। सरपंचनी बन जाएगी जमा ए। अरे। हाँ माँ। सारा दिन इस फोन में पड़ा रहा करे, और काम कोनी तने घर आया पीछे? के करूँ माँ, ठाली पड़ा था, मैं फोन चला लूँ। अच्छा, न्यू बता मने। हाँ। कौन सै वा छोरी? वो माँ कॉलेज में है मेरा में। फिर तने बताई म्हारे ती? माँ, मने डर लगा था, इस मारी कोनी बताई। भाभी ती बड़ी बता दी, उस तै डर ना लाग्या तने? तो वो माँ, मैं बात करूँ था, जब भाभी ऊपर कपड़े सुखाण आ गई थी, जब बेरा पाट गया। या छोरी। छोरी तो सुथरी सै, पढ़ कितनी क रही सै या? इब तो पढ़ने लाग रही है माँ, सेकंड ईयर में। अच्छा, कै एक भाण भाई सै? माँ, भाण सै कोनी उसके, और माँ बाप एक्सपायर हो रहे, बस भाई भाई है। और जमीन जायदाद? 20 किल्ले हैं उसके। 20 किल्ले? अरे बेटा, इसा रिश्ता तो हम दीवा लेके टोहवां ने, जब भी ना पावें। बहुत बढ़िया रिश्ता टोहया तने तो। माँ, तेरा बेटा बढ़िया कोनी? बेटा, जब बता छोरी पसंद आई है मने, अर मेरी तरफ तै तो हाँ है। कह दे बेटा उनने, हाँ। माँ, मने विश्वास कोनी होता, तने हाँ कर ली? मन्ने हाँ कर ली बेटा, अर तू किसे बात की चिंता ना करे, सारा सब किमे तेरा ही है उड़ै। माँ, मने सब किमे कोनी चाहिए, मने तो वा वा चाहिए है बस, वा मिल जाएगी तो सब किमे मिल जाएगा मने तो। ए बावला बेटा, बहू सुथरी मिल जाएगी, जमीन मिल जाएगी, और इसतै फालतू के लेगा? ठीक सै माँ, छोड़ उन बातां ने तो। हाँ। तैयारी कर लिए, कल उनके घर ने चालना पड़ेगा अपन बात करण। कल चलेगा? फिर के परसों जागी? तेरा बाबू तै भी तो बात करूंगी। माँ, मेरी ओर तै किम्मे करिए, वो कहा करें, बोला, काल करे सो आज कर, आज करे सो अब, नी वा किसे और गैल भाज जाएगी, फिर मेरा करोगे कब? बावली बूची। ठीक सै, मैं तेरा बाबू तै बात कर ली हूँ, काल चाल पड़ांगे। ठीक है बेटा? ठीक। हाँ, तन्ने या तो टेंशन खत्म कर दी म्हारी। बहू तो देखनी ही थी, पर तन्ने पसंद कर ली और भी अच्छी बात। जल्दी कर ले, जल्दी। बता तो दूं उसने, खुशखबरी दे दूं। इस औखा कै लाग्या रहिए, और किमे काम ना करिए। बांदर के जाणै अदरक का स्वाद, मर्दां प्याला हो है यो, तने के बेरा। यो कौन सा डायलॉग मारे, मैं के बांदर सूं? किमे राजी हो रही आज, के बात है? राजी तो होवेंगी, तेरे छोटने छोरे ने बहू ढूंढ ली सै। बहू ढूंढ ली? हाँ। के मतलब? छोरी पसंद कर रहा है कोई वो। वो पागल है के? इब पढ़ाई पूरी हो ली उसकी, पढ़ लिख कर नौकरी कर लेगा तो फिर बढ़िया है, फिर कर दे ब्याह। बावली बूच, छोरी भी सुथरी सै, पढ़े जागा, अपना के आंट दे है, और 20 किल्ले आऊं पूरे उसका बांटे। यो धन का लोभ कद छोड़ेगी? बालक ने पढ़ लेण दे इब्बे। अरे इब उम्र के हुई है? हो री सै उम्र, छोरा का रिश्ता बढ़िया मिल रहा है, और तड़का बहू देखण जाणा सै, के राजी हो रहा है? राजी तू हो रही है, मैं राजी कोनी रिश्ते ते, कोई जरूरत ना है। तू तो कदे राजी ना रहवे, तने बेरा है, इसा रिश्ता कदे भी ना मिले। मैं नु कहूं, पढ़ाई पुढ़ाई ब्याह पाछे सब किमे भूल जाएगा। किमे ना भूले, पढ़े जागा। क्यों जिंदगी खराब करे छोरे की? जब छोरा ही न्यू कहण लाग रहा, मैं ब्याह करूंगा छोरी के लिए, तो तड़का देख आवांगे जाके, तेरा के आंट दे सै? पहला मैं बात करूंगा उसते, घणा तगाजा मन्ना करे। अच्छा, तो मतलब मेरी चालती कोनी इस घर में? इब ती तेरी चालती आई सै, एक आध मेरी भी चालण दिया कर। पूछ लिए, कर लिए बात, तन्ने भी यो जवाब मिलेगा अक तड़का बहू देखण चालियो बाबू। ठीक सै। ठीक सै। मन्ने तो बताइए भुंडी तरती। एक आधी चाय कॉफी प्या देगी? चाह तो बना ल्या दूंगी, पर मन्ने तो यो रिश्ता जमा पसंद आया है। ठीक सै, देख लेंगे। माँ बाप सै कोन्या छोरी के, एक भाई भाई सै, सारा सब किमे विक्की का ही सै, बावली बूच। समझ गया मैं, पर पहला छोरी ने देखांगे, परखांगे, जब तो रिश्ता करांगे। तू के परखेगा? तन्ने ब्याह के ल्याणी है, छोरा ले आओगा ब्याह के तो उसका पसंद रही। ठीक सै, मेरी के चालण दे तू। तेरी के चालण दे, सारी चालै तेरी। ले आऊं चा की घूंट बना कर। वो आड़े धर रखा है। के करण लाग रही हो? ये पैसे दे दो, मैंने काम खातर टेक राखे हैं। बकवास ना करे। मने फार्म भरना है, ये पैसे दे दे। सारी तो टूम ले गया, और तो और तने मंगलसूत्र भी कोन छोड़या। कुछ तो शर्म करे। किते ने कलेक्टर लागे फार्म भर के, मन्ने भी जरूरत सै पीसे की। अर रही मंगलसूत्र की बात, मैं रहा साबत तेरे आगे। अरे एक बात बता मन्ने तू, तू स्कूल में पढ़ाया करदी ने, कै मास्टर के लिए चक्कर रहा तेरा? अरे बेशरम है, के कहण लाग रहा सै तू? शर्म कर ले, तेरी पत्नी सूं आखर में मैं। ओ बाबा, डट जा, मन्ने बेरा जड़ा कोचिंग दिया करदी तू, कितने एक पटा राखे तने। बस कर, तेरी जबान क्यों ना कट जाए, इतनी गंदा गंदा बोले जा। अरे नो, मेरे कहे मैं पहले ही नाटू थी, मतलब करवाना। ठीक सै, ज्यादा टेंशन ना लिया कर तू। ना, टेंशन ना ले रही, जिस दिन मन्ने और कोई ब्याह ले जाएगा ना, उस दिन फिर हांडिए रोंदा तू। बावली हो रही है के? या कबूतरी कितने नहीं उड़्या करती। इसका ना शिकार एक आदमी कर सके, सिर्फ वो मैं हूँ, समझ गई? अच्छा, ब्याह कर ले जाएगा ना, जब शिकार होगा, उससे पहले बेटा किस शिकार हो लिए? ठीक है, मेरी बात सुनी ढंग से। एक तो इस फोन ने चालू रखा करे, मैंने कल मैसेज कराया था, इब तक देखा कोनी तने, बता। हाँ, कल लड़ाई होया पाछे मैंने उड़ा दिया व्हाट्सएप पे। ओ तेरी का। ए पागल है, खुशखबरी तेरे खातर है। के? आन लाग रहे हैं तेरे घर ना आज। सच्ची? हाँ, तेरा भाई ने कह दिए, माँ अर बाबू और भाई और भाभी तो देखो आवे नहीं आवे बेरा कोनी, लेकिन हम जरूर आवांगे आज। ठीक है फिर तो, नुए डराता रह तू तो मने। ठीक है, खुशखबरी दे दी, फटाफट कह दे, रेडी हो लिए नू, सिंगर कैसी हो जी नू, नई नवेली बहू की लाला। अच्छा ठीक है, आजा। याद तेरी आती है, ओए, मुझे तड़पाती है। काढ ले गया, यो भी कोन छोड़्या। हद पार कर दी। माँ। के है? माँ, उरे वो एक तो गल का सेट था और 5-1 हजार रुपये धर राखे थे, ना पैसे पांदे, ना गल का सेट पांदा। फेर हम के चोर सां, अक हमने काढ लिए? माँ, मैं चोर की कोनी कहंदी, घर में कोई बाहर का तो आया कोनी है, हो सके है तने किते ठा के टेक दिए हों या फिर किते देखे हों तो बता दे मने। मेरे दिमाग में फर्क कोन्या, जो तेरी टूमां नै ठा के मैं टेकूंगी? माँ, पूछूं ए तो हूँ, इसमें इतना जोर लगाण की के जरूरत है? जोर लगाण की बात साची है, तन्ने तो चोर समझ लिया हमें। के हो गया भाभी? कुछ ना विक्की, पैसे धर रखे थे 5000 और एक ए सेट बच रहा था, और तो सारा वो थारा भाई ले गया। वो कोनी पांदा, माँ तै बूझी तो न्यू कहे मैं के चोर सूं। तो इसमें चोर की के बात है माँ, पूछे तो है, इब घर में और 5-10 रहे, हाँ पाए रहा हाँ। फिर हमने क्यों बूझा भाई? धर आया सां के मैं। और किस तै बूझे? घर में तो हम रहते होंगे ना, अगले की चीज नहीं पा रही तो ढूंढवा दे कम से कम। बेटा, किते रख के तो नहीं भूल गई है? ना बाबू, सारे देख लिए। अर मन्ने तो इसा लागे है थारे बेटे के काम सै। बाबू, सारी टूम ले गया एक एक करके ना, और तो और मंगलसूत्र भी कोन छोड़्या। अर मन्ने माँ ती बताई थी या बात। अर आवैगा रात ने पी के ना, अर इतने मारे है, रोज का काम हो गया उसका। इस छोरे ने तो कती हद पार कर दी। बेटा, तन्ने मेरे आगे जिक्रा क्यों ना करया? अर तन्ने भी ना बताई, क्यों लकोण लाग रही उसकी करतूतां नै तू? बाबू। के लको लिए? के पंचायत कर राखी बाबू? शर्म आवे तन्ने? अरे, बहू की टूम ले गया था तू? मैं किम्मे कोन ले गया। झूठ मत बोले, हमने ही बेच दे, तेरा भरता हो तो। अरे बाबू, मैं कोन लेके गया। इसके एक दो और मार दे बाबू, इसी उल्टी सीधी बात करे है। अक कंवारापण में है ना, तेरा किसे और के गैल चक्कर था। तू चुप हो जा। तन्ने शर्म आवे है? शर्म आवे के? अपनी सीता जिसी घरआली के ऊपर तू इल्जाम टेकण लाग रहा। बाबू, तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है। के बेरा है? काट के दाब दूंगा। अच्छा, अर जणू हम ही घर में सां ए कोन्या, तन्ने काट के दाब दूंगा मैं। बाबू, जै इसी सती सावित्री होंदी ना, तो मेरे कौण ब्याहंदा इसने? अर इसमें कमी थी ना, जद्दे मेरा ब्याह हुया। कमी इसमें ना थी, कमी म्हारे दोनों में थी। तू पैदा कर दिया, पाल पोस के इतना बड्डा कर दिया, तेरा ब्याह कर दिया, अर अपना घर बसा ले। बाबू, तन्ने तेरे बेटा पे विश्वास कोनी, इस काल की आई पे भरोसा है। बेटा, इसने मेरी नजरां दूर कर दे, ना मैं जीता मार दूंगा इसने। जीता इसने मैं मारूंगा। भाई, मेरी बात सुन, ठीक है, इब तक धक रही, धक जाएगी। मेरा ब्याह होगा बाबू, फिर ये चोचले होंगे ना, फिर कोनी सहन होंगे। मैं कोनी करूँ भाई। अरे, ए काला मुंह वाला, पड़ जा खाट में, क्यों जुलूस काढ रखा तन्ने म्हारा? माँ, तै भी इसकी साइड बोल रहा है। भाई, साइड बोलने की बात कोनी, तुम गलत करन लाग रहे हो ये चीज। पी पी के, रोज पी पी के भाभी के ऊपर हाथ ठाओ, ये अच्छी बात थोड़ी है। हमने भी हाथ लगावे। पड़ जा नू ना, हो जा, हो जा नू ना, मर जा। तो चढ़ता है। खानाबदोश है। क्यों जीना हराम कर दिया हमारा? इसने सुधार दे ना, मैं सुधारण पै आ गया ना, तो कहानी किमे और बन जाएगी। ठीक सै, किमे छो मोरा समझा दूंगी। अरे या तो सै बहाने खोरी, जब भाई छोरा का मरवा दे सै, माँ, मरवा दे सै ना जान तै। माँ, दिमाग ठीक सै के तेरा, के बोलण लाग रही है? उसकी क्या गलती भाभी की इसमें? तो गलती ने रोज शिकायत लगाओ या, आज पी के आ गया, आज मैं पीट दी, इब टूम भी सिर लगाण लागी छोरे के। इसी बात करते ना, झूठ बोले, अपना आगे दिखण लाग रहा सबकी, मैं आगे पड़्या हो। माँ, खोस खोस के ले गया, आधी तो मेरे हाथां में तै, और मंगलसूत्र तो गल में तै तोड़ के लेके गया था। फिर तने जब मुंह माथा क्यों ना फूक्या म्हारा? इब सारी टूम बेच ली जब कहवै सै, अक मेरी टूम बेच दी। माँ, सुणै कद सै मेरी बात? हाँ, कोई ना सुणता तेरी तो। भाभी, छोड़ दे, काम कर ले। माँ, चल, बैठ जा उठ। गई मैं तो। जा भाभी, काम कर ले, छोड़ दे। ताऊ राम राम, किन्ने भाज रहे हो? राम राम बेटा, तेरे धोरे आऊं था, बढ़िया तू मिल गया। बताओ ताऊ फिर, मन्ने बुला लेंदे घरां, घरां आ जांदा मैं। कोई ना बेटा, काम इसा हो गया था, घरां ना बुला सकूं था। के बात होगी ताऊ? बेटा, एक दुविधा में फंस रहा हूँ। बता ताऊ, के बात सै? वो तेरा बड्डा भाई नहीं है? डिम्पल? हाँ। के हो गया? बेटा, घणी दारू पीण लग गया, रोज घर में दारू पी के आवे है, बहू गैल मारा पीटी करे जा है, और इब तक घर का सामान भी चोरण लग गया। अरे ताऊ, इसने डिम्पल ने खा ली है, कई बार मन्ने समझा लिया, मगर कोई फायदा नहीं भाई दारू में। बेटा, मन्ने भी समझा के देख लिया, पर मानता कोन्या। अच्छा, तू नू बता, कोई डॉक्टर है तेरी निगाह में? जो ये दारू छोड़ने की दवाई देता हो। ताऊ, ये दारू छुड़वाने की दवाई तो सारे डॉक्टर धर रहे हैं, पर एक अपना खास है, आड़े भिवानी में है, 13 सेक्टर बाहरली साइड में। अच्छा रे। हाँ, वो सूते दवाई दे है और गारंटी ले है। एक बार उससे बात कर लो, जै किमे कहवे तो मेरी बात कराई दियो। ठीक सै बेटा, दारू छूट जाएगी, म्हारा न्यू है जीवन सही हो जाएगा बेटा। कोई बात नहीं ताऊ, देख आज तो मैं फ्री हूँ कोनी, जब तड़के चाल तो छेती चाल पड़ूंगा। ना, मैं चला जाऊंगा, आज ले आऊंगा मैं जा। हाँ, तो और कोई काम हो तो बता ताऊ। ना बेटा, बस ठीक सै। चल ठीक सै, कोई काम हो ना तो बुला लिए, फोन कर दियो, मैं तो घर आ जाऊंगा। ठीक सै। ठीक है? ठीक सै। ठीक है तो। मनीता बेटा। हाँ बाबू। उरे नै। हाँ। बेटा, यो नू तो मानना कोना। मैंने सोमवीर धोरै बूझी थी, उन्हें एक डॉक्टर बताया था, अर मैं दवाई ले आया हूँ इसने दारू छुड़वाने की। अच्छा। तो एक काम करिए। ले, जब भी रोटी खाओ ना, सब्जी में दो बूंद गेर दिए। वो डॉक्टर पूरी गारंटी ले है, दारू छूट जाएगी इसकी। पर ध्यान राखिए, दो बूंदा तो फालतू ना हो, ना या दवाई जहर बन जाएगी। ठीक है बाबू। ठीक सै बेटा, कर ले काम। सुनो के, लो, चा लेके आई। देख के जा। तो चा पी लो, मैं कप भी लेके जाना है। मैं आप दे दूंगा, और पानी घाल दे, आऊंगा मैं। ठीक है। जा। चा, ठीक। पी लूंगा, जा। भूख लगाओगी? माँ का फोन। हेलो। हाँ माँ। हाँ, नमस्ते। हाँ, ठीक सूं माँ। ना माँ, मेरी सासू भी ठीक है। हाँ माँ, सारे बढ़िया। ना माँ, दारू तो उसने छोड़ राखी है, कोनी पींदा इब वो। हाँ माँ, मैं तो ठीक हूँ। हाँ, चिंता ना कर माँ। हाँ, हाँ, आऊंगी मैं। तावली आऊंगी माँ। ठीक है। बेरा ना के किस्मत में लिख दिया, इसे के बुरे करे थे। अर मैं नाटूं थी माँ ने कि मने ब्याह ना करवाना, वो भी के सुख पागी उरा आके। समझ में ना आंदा के करूं, माँ ने बताऊंगी, वो दुखी हो जाएगी। बाबू ने कहूंगी, वो बेरा ना के करेगा, इन्हें जी तै मार देगा। ना कह सकती अर ना चुप रह सकती, भीतरे भीतर घुटन लाग रही हूँ मैं। के फंड खिंडा राखे है? आज फिर पी के आगे? पर नो। हाथ ना लगा मेरे, हट जा। बकवास ना करे। तू न्यू हो ले, मने अरे बैठ जा। मैं लोग मेरा हाथ। क्या हो गया? ए, मान ना कर। के बात? कोई नया यार बना लिया के? हाथ भी कोनी लगाण देंदी, हैं? तेरी गंदी सोच है, अर मैं मेरी ये गंदी सोच है। बेशरम, जबान भी लड़ान लागी घणी है, हैं? मानना कोनी है। बता, कौन बनाया है? कैसी बात करो, शर्म आनी चाहिए तन्ने। झूठ ना बोल। देख, मन्ने सारा बेरा है तेरा। तन्ने जो पीछे गुड़ खिलाए, हाँ, एड़ा खिलाओ है। जै इसा ए कुछ होंदा तो मन्ने जरूरी कोन था तेरा आणा। अक मेरा भाई पटा लिया। हैं? बता मन्ने, शर्म कोनी आंदी जम्मा भी, हैं? इसा कुछ कोनी जी, जिसा आप समझो। कोई तो बात है। के बात होती? मेरे कंडे लड़ रहे हैं। काम करे है तू, ये पीनी छोड़ दे, कै बै कह ली तेरे ती। तेरे बाप के पीसे की पीऊं मैं, हैं? अपने पीसे की, मेरे बाप के पीसे की। बोल। वो तो बेरा है, किसके पीसे की पीवे अर किसका के करे है। तो फेर बोला है, हैं? जान तै मार दूंगा, स्यामी बोली तो। इसके सिवा तनाव भी के है। खड़ी हो, रोटी घाल के ल्या। खड़ी हो। खड़ी हो ले। रोटी खा लो। मैं कोनी खांदा। उठ लो इबे। कह दी ना, कोनी खांदा मैं, सोण दे। ले, मैं घाल के लेके आई हूँ। आलू की सब्जी बना रखी, तेरे पसंद है ना? के बात, तन्ने मारना चाहो है? के कहना चाहो हो आप? इन्हें चौपड़ तो लेण दे, जा, घी धर के ल्या। और घणा धर लिए, मैं बस सुक्के टिक्कड़ कोनी बाबा। ठीक है। ओहो, टिंगर ने भी खून पी लिया। ओ छोरा डिम्पल है, अरे ऊपर मर ले ना खड़ा हो कने। डिम्पल रे, डिम्पल है। ओ भाई, ए मनीता, मनीता है। हाय माँ। ए देखिए छोरा के क्या हो गया? डिम्पल है। सुनो के जी, खड़े हो लो ना। अरे क्या हो गया बेटा? किधर गया डिम्पल का बाबू? डिम्पल है। विक्की। ओ डिम्पल है। डिम्पल है। बोलता कोनी। छोरा उठता कोनी, मेरे से बात से बोले कोनी। डिम्पल रे। भाई। ए डिम्पल है। भाई। पास की डॉक्टर ने बुला ले एक बार, जा। इसमें कुछ ना है। बेटा, मैं नाट्या करता इसने, इतनी दारू मत पीवे, एक दिन या दारू तेरी जान ले जाएगी, पर ये मान्या कोन्या। अरे भाई, उठ ले रे, डिम्पल है। ठा दिया माँ तने यो। उठ लिया ही भी हो, इब कोनी उठे। अरे मन्ने क्या कर दिया इसका? क्या करते हम? जो होना था वो हो गया। देखिए, ठा इसने। न्यू कत्ती बैठी रहेगी, बहुत दिन हो लिए इब तै। भगवान ने जो मंजूर था वो हो गया। मेरे ते तो जिंदगी भर ती बैठा गया छोरा। दुख मेरे भी हो रहा है, पर इब हमने आगे की देखणी से, इस बहू की सोचणी है, इका के करा। के सोचेगा बहू का? भेज दे इनका घरां इसने, मेरा छोरा तो रह्या कोनी, इब के करेगी आड़ै या? पागल हो रही है के तू? पेट में बालक सै इसके। अर एक बात तो बताणा भूल गया, इसके बाबू का फोन आया था मेरे धोरै, उसने एक सलाह दी है मेरे तै, जब तू मानै तै। इब के सलाह दे दी उसने? न्यू कहो था, मनीता का पल्ला विक्की कै ओढ़ा द्यां। तेरा दिमाग में फर्क सै, अक पागल हो गया? कोई जरूरत ना मेरे छोरे ती पल्ला पल्ला उठाण की, अपणे घरां चली जागी। तू बावली है के? घर की इज्जत घर नै रह जाएगी। अर वो भी उसका रिश्ता कर राख्या छोरा का, वा क्यां का लागेगी? रिश्ते की टाल मार देंगे, आगला आगे हाथ जोड़ लेंगे, जी गलती होगी म्हारे तै, पर वे भी समझ जाएंगे। इतने कोनी समझे। तन्नै न्यू बेरा सै, किल्ले 20 आवैंगे छोरा का बाटै, अर इसका घर क्यां का के है? नंगड़ सै वो तो, किमे लेणा देणा था वो दे दिया, इब आगे के देंगे इसनै? फिर वो है लोभ। चल तेरी लोभ की भी रही, तो एक बात बता, तन्नै दहेज एक बार चाहिए अक हर महीने? हर महीने कुण दे बैठा मन्नै दहेज? तू एक बात बता, डिम्पल की नौकरी काल नै इस बहू नै मिल गई, हर महीने 70,000 रुपया आया करें घर नै। दिमाग लगा ले किमे। ठीक हो या बात तो, मन्नै तो सोची ए ना थी। अरे इन रुपया नै या सारे नै अपणे घर के पै लुटावेगी, फिर अपणे के फायदा है? तेरे फायदे की बात कर रहा हूँ, मान ले मेरी बात। ठीक सै, जो तम कहोगे ना, वो ए करण नै तैयार हूँ। ठीक सै, तो मैं के बाबू तै बेरा पुछा दूँ हूँ, अर तेरा रिश्ता कर रखा था ना, उड़ै जाके अगले तै हाथ जोड़ के माफी मांग आऊंगा। ठीक सै, कर लियो जो थम कहो। ठीक सै। बेटा, म्हारी भी सुण ले किमे, इस फोन में ध्यान ना रख्या कर सारी बार। हाँ, बता माँ, के कहा? बेटा, तेरी जिंदगी का एक बहुत बड़ा फैसला लिया हमने, अर वो भी तेरे तै बिना बूझे। मन्नै बेरा तू नाटै कोन्या। मैं क्यों नाटूंगा बाबू, मेरा खातर बढ़िया ही करोगे तुम। बताओ के बात है? बेटा, मनीता के हालात नै देख के अर समाज के नै देख के मन्नै न्यू सोची है, तेरा अर मनीता का ब्याह कर द्यां। किसी बात करण लाग रहे हो बाबू तम यार? मनीता मेरी भाभी है, बालकां बराबर हूं मैं उसके। या बात थारे दिमाग में आ किस तरह गई बाबू? अरे सही सोची सै मन्नै। इब मनीता की उम्र के हुई है, अर पेट में बालक सै उसके बेटा, घर की इज्जत घर नै रह जाएगी। बाबू, सारी बात ठीक है। माँ, तन्नै बेरा है, मन्नै तेरे तै सारी बात बताई थी, फिर भी ये बात क्यों करण लाग रही है? बेटा, वो तो रिश्ता इब होया ए सै अर काची रिश्तेदारी है, उसनै तो छोड़ भी सकां हां, पर या बहू चली गई ना, तो ढूंढ का ताला लाग जाएगा। माँ, तन्नै न्यू बेरा है, मैं उसतै कितना प्यार करूं हूं, अर वा मेरे बिना तो रह ही कोनी सकती बाबू। बेटा, हमनै सारी बात का बेरा है, पर हमनै समाज भी देखणा है। बेटा, उसतै कर लेंगे बात, थोड़े बहुत दिन में भूल जाया करें हैं, पर ये बहू नै भेज ना सकते इसका पीर। माँ, तो मैं न्यू थोड़ी कहूँ भेज, राख उरै, भाभी है मेरी, रह लेगी, हम के नाटां हां। इसकी जिंदगी क्यूकर कटेगी रे? तो बाबू, मेरी जिंदगी क्यों खराब करण लाग रहा है तू? खराब ना करता बेटा, मैं दो जिंदगी मिलाऊं सूं। हाँ बेटा, अर इब तो चाहे नीचा कूद अर चाहे ऊंचा कूद, इस बहू का लत्ता उढ़ावांगे तन्नै। हाँ, सारी बात ठीक है, पर बाबू न्यू ना करे मेरे गैल। बेटा। समझदार बेटा मेरा, सारी समझ है तुम्हारी, समझ में आई। तू ए ना समझेगा तो कौन समझेगा रे? और कुछ नहीं, अपने भाई की निशानी का सोच ले। तो बाबू, उसनै तो मैं न्यू भी राख लूंगा। न्यू किस तरह राख लेगा? अगली चली गई अर उन्नै जन्म देवेगी, तो आड़ै क्यूकर छोड़ेगी वा उसनै? वो नहीं छोड़ै, माँ सै वा। मान ले छोड़ भी देगी, हम राख भी लेंगे। अरे अगली आगी, उसनै यो बालक पसंद ना आया, फिर के करेगा? सोच ले बेटा। ठीक है बाबू, अगर थारी इस्से में राजी है तो फिर मैं भाभी तै बात करूंगा। जब भाभी नै कह दी ना तो मैं कर लूंगा। ठीक सै। के सोचे भाभी बैठी बैठी? कुछ ना विक्की, काम हो गया था, सोचे थोड़ी देर ऊपर बैठ लूं। भाभी, मन्नै बात करनी तेरे तै। हाँ, बोल। देख भाभी, तन्नै सारी बातां का बेरा है, इब घर नै के चाल रहा है। अरे मैं बैठा था नीचे बाबू धोरै, बाबू और इसी बात करें भाभी, जो बात ना करण की है। के कर दी इसी? न्यू कहें, तू मनीता गैल ब्याह कर ले। भाभी, एक बात बता, मैं तेरे बालकां बरगा हूँ, मैंने आज तक जिंदगी में कदे सोची कोनी ये चीज, मैं किस तरह ब्याह कर लूंगा तेरे गैल? विक्की, देख, मेरी जितनी भी जिंदगी है ना, मैं तेरे साथ बिताणा चाहूंगी, क्योंकि मन्नै देख्या के है, तेरा भाई जब तै लाइफ में आया है, सिर्फ मारा पीटी, मन्नै कुछ नहीं मिल्या इस घर में। अर रही दूसरी बात, मेरे माँ बाप भी न्यू चाहवैं हैं, तो इब तू देख ले। भाभी, तै किसी बात करण लाग रही है? मन्नै आज तक तै उस नजर तै कदे देखी ए कोनी भाभी। अर तै मतलब विक्की, टाइम के साथ है ना, सब कुछ बदल जाया करे है। देखण का के है, देख्या तो मन्नै तेरा भाई भी कोन्या था, फिर भी इस घर में मन्नै कै साल काट दिए। भाभी, तन्नै सारी बातां का बेरा है, तन्नै बेरा है मैं खुशी तै प्यार करूँ हूँ, अर खुशी मेरे बिना 1 मिनट कोनी रह सकती। तो फिर भाभी, ये चीज किस तरह हो जाएगी, न्यू बता मन्नै एक बार। तू एक बात बता विक्की, खुशी नै तो और मिल ज्यागा, लेकिन मेरी लाइफ का के? अर जो पेट में बाळक पळण लाग रह्या है, उसका के? मन्नै तो मेरे घर के तो न्यू है कोनी अक घर में बिठा के राखेंगे, वो किते न किते और ब्याहेंगे। मन्नै लोग मिल ज्यागा, लेकिन मेरे बाळकां नै बाप कोनी मिलेगा। तो भाभी, मैं रह्या, भड़क क्यों ले रही है? मैं उसनै बाप का प्यार दूंगा ना पूरा। जब्बे तो कहूँ हूँ अक तू ब्याह कर ले मेरे गैल, फिर जब्बे तो बाप का प्यार दे पावैगा। अर तड़कै तो खुशी आ जाए इस घर में, के बेरा किस नजर तै देखेगी, क्यूकर देखेगी। हर कोई माँ अपणे बच्चे के प्रति है ना स्वार्थी हो है ना, तो इसमें के गुनाह है? बात तो ठीक है भाभी तेरी, लुगाई नै स्वार्थी होणा चाहिए, लेकिन भाभी, आपनै बेरा होते कि मैं खुशी तै प्यार करूँ हूँ, अर मैं बाबू नै भी कह के आया था कि मैं भाभी तै बात करूँ हूँ, भाभी नै हाँ कर दी ना तो मैं ब्याह कर लूंगा, पर भाभी तन्नै भी हाँ कर ली। विक्की, तू मेरी इतनी ज्यादा केयर करे है, अर तेरे तै सिवा मन्नै और कौन अच्छी तरह समझ सके है? के मन्नै कोई समझणिया पावैगा? अर जै मैं इस घर में रह भी गई, तो के मन्नै माँ अर बाबू मन्नै अपणा लेंगे? बाळक नै तो चल मैं आड़ै भी छोड़ द्यूं, पर मेरा के रहा? अर मैं मेरे बच्चे के बगैर क्यूकर जिंदा रहूंगी? एक बार सोच के तो देख, मेरी जगह है ना, खुद नै रख के देख, फिर तेरे समझ में आवैगी। ठीक है भाभी, जब तन्नै सोच ली अर तै या चीज कोनी समझ पाती, मैं किसे नै समझा भी नहीं सकता। जो तन्नै ठीक लागे वो कर ले भाभी। विक्की, एक बार मेरी बात सुण, मैं तन्नै न्यू कोनी कहती अक तू उसतै बात ना करिए, लेकिन हाँ, एक बार लास्ट बार उसतै जरूर मिल के खुशी तै अर सारी बता दे। तड़कै वा न्यू ना सोचेगी अक किसे और नै फोन करया या कोई और उसके घर पै गया। वा अपणी मजबूरियां नै जरूर समझेगी, बात जरूर कर लिए। किस मुंह तै जाऊंगा भाभी मैं उसके धोरै? के कहूंगा उसनै जाके कि मैं तन्नै छोड़ के मेरी भाभी तै ब्याह करूं हूं? देख, मैं के राजी थी कि तेरा भाई इस दुनिया में ना रह्या, तो मैं कड़ै जांगी? इतना स्वार्थी तो ना हो, कम तै कम मेरे बारे में तो सोच। मेरी पूरी लाइफ खराब होगी, मैं कड़ै जां? ठीक है भाभी, तन्नै जो ठीक लागे वो सही है। अरे न्यू बता, भाभी का ज्ञान के है, ठीक तो है ना? भाभी तो ठीक है यार। चलो बढ़िया, मैं तो टेंशन हो रही थी यार। पर मैं तो ठीक कोनी खुशी यार। के बात होगी? बात क्या होती यार, घर आले जिद कर रहे हैं। क्या खातर? ब्याह खातर। तो फिर अच्छी बात है ना, कर लेंगे। यार, अपणा ब्याह की जिद कोनी कर रहे वे। तो? वे न्यू कहें, भाभी गैल ब्याह कर ले तू। पागल है के यार तू? भाभी गैल किस तरह ब्याह कर सके है? तन्नै मांग तो मेरी भर राखी यार, घर आले गोद पहलां भर गए। खुशी, मन्नै बेरा है यार इस बात का, अर मन्नै कही थी बाबू तै या बात भी। तो भाभी नाटगी होगी ना, भाभी नै तो बेरा है सब। मन्नै यो ही विश्वास था, इस मारे मन्नै बाबू तै न्यू कही थी कि बाबू, अगर भाभी नै हाँ कर दी ना तो मैं ब्याह कर लूंगा। मन्नै जाके भाभी तै पूछी, भाभी न्यू बोली, मैं तो न्यू ए चाहूंगी तू मेरे गैल ब्याह कर ले। यार पागल थोड़ी, मेरा के होगा? मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी यार। तन्नै बेरा मैं तेरे तै कितना प्यार करूं। खुशी, प्यार तो मैं भी बहुत करूं हूँ, पर तन्नै न्यू बेरा है, मेरी भाभी के पेट में मेरा भाई का बालक है। अर खुशी, अपने बारे में तो सोच ले यार, तू खुद खुद के बारे में क्यों सोचण लाग रहा है? मैं खुद का कोन्या सोचता खुशी, मैं सिर्फ तन्ने इतना बताना आया हूँ कि आज ये अपनी लास्ट मुलाकात है। यार, ये कहण लाग रहा है तू? तन्ने बेरा, मैं तेरे बिना कोन्या जी सकती यार। ठीक है खुशी, आज के बाद तू मन्ने भूल जाइए और मैं तन्ने भूल जाऊंगा। ना यार। मेरे तै मिलने की कोशिश ना करिए खुशी आज के बाद। विक्की, न्यू मत कर यार। तन्ने खुशी। बेरा यार। देख खुशी, मन्ने इतना ना तोड़े कि मैं जा ना पाऊं। मैं तेरे तै हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूं। यार, तू हाथ ना जोड़े। बस खुशी, इब तू मन्ने भूल जाइए आज के बाद, ना तै मन्ने जानती, ना मैं तन्ने जानता। ना यार, एकदम ते। भाभी, सॉरी, मनीता, मैं इब थोड़ा कंफर्ट कोनी अपना रिश्ता में, मन्ने थोड़ा टाइम चाहिए। विक्की, मैं समझ सकूं हूँ, कोई बात कोनी, तन्ने जितना टाइम लेना है ना, तू ले ले। ठीक है, आप रेस्ट करो, मैं उठ सो जाऊंगा बाबू धोरे। मनीता, मनीता बेटा। बाबू। के सोचो थी? ना, कुछ ना बाबू। तू चिंता मत कर बेटा, मन्ने हर बात का बेरा है। उस दिन वा डोज फालतू दी गई ना। वो तू चिंता मत ना करे, या बात तेरे मेरे बीच में रहोगी। तन्ने अपनी जिंदगी जीने का पूरा हक है बेटा, इसने किस तरह जीना चाहो है, तू जी ले। अर कोई दिक्कत ना है, कुछ दिना के बाद विक्की समझ जाएगा, तन्ने अपना लेगा। बस बेटा, खुश रह, यह दुआ मेरी।